साथियों नमस्कार, टॉप सीजी व्लॉग्स में आप मन के बहुत बहुत स्वागत है। अभी आप ला हम विजिट कराहन अपन खेत, अपन बाड़ी। एमे सबसे पहले आप ला दिखाथन कि धान की खेती, कि अभी दिसंबर के महीना में धान की खेती यहाँ पास होवत है, होए है। और ये बगल में देखत हो राइट साइड, वो है गेहूँ। तो यहाँ पास गेहूँ की खेती भी है, ये प्याज की भी खेती है। अभी हम धान के देखेन, गेहूँ के देखेन, ये है अपन प्याज के। तो ओकर बाद अपन यहाँ पास पपीता के भी है, टमाटर के भी है, पुराना वाला टमाटर भी है, नया वाला भी है। तो ये पूरा है, तो एक ही बाड़ी में तीन से चार प्रकार के यानी कि खेती यहाँ पास होवत है। तो ये अभी नया टमाटर है, अभी कम से कम लगभग 1.5 महीना के आसपास ये पौधा है। और ये अपन देखत हन कि अगर ऊपर से पत्ती ला अगर हिला के अगर हाथ ला नीचे करथन, तो कोई भी कीट पतंग के अगर कोई प्रकोप है तो हाथ में आथे, तो वहाँ से समझ में आ जाथे कि का कीड़ा है। तो वही चेक करत हूँ, थोड़ा सा देखत हूँ कि कौन कौन से रोग राई एमे हवे, ताकि बीमारी के पहचान करे बर अगर आगे जाने बर आगे, एकर से अच्छा ये रथे कि मोबाइल ला नीचे तरफ रखबे डिस्प्ले में और ऊपर से झड़ाबे, डिस्प्ले में बारीक से बारीक दिख जाथे। ये टमाटर के पूरा खेत में लगे हैं कुछ कुछ दूरी में, जो ये सूडी टाइप से रहिथे, मच्छर असन दिखथे कीड़ा, वो ह ओकर प्रकोप से जो टमाटर बहुत ग्रस्त हो जाथे, तो ओकर पकड़ बर हे, यानी कि ओमे एक ठन गुलाबी कलर के एक ठन छोटे से नोक जैसे लगे हे, ओकर सुगंध में आथे और ओमे चिपक के मरथे, पानी में उफल लेथे। आगे वीडियो में वो बारीकी से दिखाहूँ ओला मैं। तो ये अभी नया टमाटर के फल, जो फूल है, मतलब देखत हो कि बढ़िया है। एमे काफ़ी सारा खर्चा भी होए, कम से कम बेसल डोज एमे दो से तीन बेसल डोज एमे डल चुके हैं। और एला पास से देख सकत हो, देख कुछ कुछ मच्छर एमे आके अंदर मर गए और डूब गए पानी अंदर। तो ये नॉर्मल पानी और जो लाल असन दिखत हे, वही एकर मेन खेल वहीं से, वही ओखर से ही आकर्षित होके जो कीड़ा है वो आथे। तो ये तरह से आप देखत हो कि बाड़ी में और कई कई जगह वो लगे हे, ठीक है, कम से कम 1 एकड़ में 12-15 ठो आप ला दिख जाही लगभग। तो ये है। तो ये साल के टमाटर में अपन बल्ली जो खराब हो गई, तो नया नया बल्ली अपन लेके फिर लान, तो अपडेट हो गए है। और जरूरी अपडेट करना, वही वही बल्ली कब तक काम आही, खाए अंदर से सड़ के टूट जाथे। तो ये टमाटर है, तो कम से कम ये मेर 3-4 एकड़ में भी टमाटर की खेती करे जात है और काफ़ी शानदार है। और ये है अपन पपीता के, तो पपीता की खेती भी ला आप देखो, और अंदर से इस साल फर यानी कि ज़्यादा नहीं लगे है, काबर कि अब देखा तो अपन जनवरी फरवरी अभी तो स्टार्ट हो है, लेकिन दिसंबर और अभी जनवरी के भी पहला वीक में मौसम काफ़ी यानी कि फेरबदल होत हे बहुत। कभी मौसम खुलत हे, कभी खराब होत हे, बदल आत हे, बदल जात हे। तो ये कंडीशन में काफ़ी वायरस के प्रकोप भी, फूल वगैरह में थोड़ा झड़े के शिकायत ज़्यादा है इस साल पपीता में। और कौन कौन पपीता की खेती करे हे, तो तुहर मन की पपीता बाड़ी कैसे, ठीक है कि का है? अगर पपीता बाड़ी वाला कोई भी व्यक्ति वीडियो देखत हो तो कमेंट में जरूर बताओ। तो ये तरह से फल देखत हो कि बस ऐसे ही कुछ एवरेज डिसेंट से फल आ है। ये पपीता के ऊपरी भाग से व्यू लेके मैं कोशिश करे हूँ कि कौन तरफ से है, तो ये पूरा ऊपर भाग से है। ये पूरा बाड़ी के व्यू, काफ़ी मात्रा में पपीता की खेती है। 4-5 एकड़ के एक ही प्लाट में पपीता की खेती यहाँ पास होवत है। और टमाटर भी पुराना तरफ 4-5 एकड़ में लगे हैं, नया टमाटर भी अभी और लगे हैं 3-4 एकड़ में। तो इस तरह से अलग-अलग खेती अलग-अलग जगह, एक ही प्लाट में अलग-अलग जगह में खेती होवत है। तो देखते रहो पूरा बाड़ी के व्यू कौन टाइप से है। अभी दिसंबर के महीना है और दिसंबर के महीना में पपीता भी फल में आए हैं, टमाटर, नया टमाटर फूल में आए हैं और गेहूँ अभी लगभग 1 बीता के आसपास हम कह सकत हन हो गए ओकर बढ़वार है। और धान है अभी वही 4-5 इंच अभी ओकर भी पौधा मतलब ऊपर आए है। यहाँ सामने में पूरा ड्रिप सिस्टम लगे हुए है। काबर पपीता हो, चाहे अपना टमाटर की खेती हो, चाहे पपीता की खेती, सब्जी वगैरह कोई भी हो, यही ड्रिप के माध्यम से पूरा खाद, दवाई वगैरह के, यानी कि ड्रिप के माध्यम से, ड्रिप इरिगेशन के माध्यम से देथन हमन ह। तो काफ़ी अच्छा उत्पादन मिलथे ड्रिप में। तो ड्रिप में खेती करे से फ़ायदा भी है कि नमी बरकरार रहिथे लंबे समय से, पानी के खपत भी कम होथे और जितना चाहिए उतना देथन। लेबर के खर्चा भी कम लगथे, काबर कि कई सारा जो खाद दवाई ड्रिप में अपन डालथन ड्रम में, तो बिना व्यक्ति के भी ये अपन पूरा पौधा से पौधा तक पूरा पहुँचा देथे। तो ये फ़ायदा है ड्रिप वाला के। तो जोन जोन अपन बाड़ी में ड्रिप वगैरह अगर लगाना चाहत हे, तो आप मन अपन आसपास के जो ग्राम सेवक हे, ओकर संपर्क करके सब्सिडी मिलथे गवर्नमेंट से, ओकर फ़ायदा उठा सकत हो। और कोई चीज़ में सब्सिडी मिले या ना मिले, लेकिन ड्रिप वाला में अभी पक्का सब्सिडी देवत हे, तो ओकर फ़ायदा आप ले सकत हो। तो जितना भी आप देखत हो, सभी में देख सकत हो, जो किनारा में पाइप बिछे हुए हे, वो सब ड्रिप सिस्टम से पूरा होत हे खेती ह। तो पानी वानी चलाए के ज़्यादा उतना समस्या झंझट नहीं रहे। खाद वगैरह दवाई है, बेसल डोज वगैरह कि अपन जो कुछ कुछ एनपीके वगैरह खाद वगैरह है, सब अपन ओकर माध्यम से दे देथन, तो व्यक्ति की थोड़ा बचत हो जाथे। तो ये जितना आप देखत हो, ये भी नया टमाटर है। तो ये तरह से है, काफ़ी अच्छा है फसल भी। तो बने रहियो टॉप सीजी व्लॉग चैनल में, तो देखते रहे ऐसी वीडियो।